कौनो सखी अपने सखी से कहे, का कहे? कि आज ना तो पार होई अरे जाई गवाना का कहिए सखी लागे न मामा का कहिए सोना तो पार होई जाई गवाना का कहिए सखी माने न माना। लेकिन आज है जे जितना भी लोग जुटाइल वाले सब लोग रविदास जी के नाम के आगे शिरोमणि जरूर लगावत हुई, लेकिन शिरोमणि उनका नाम के आगे काहे लगल ई केहू के ना पता हुई। कहल गए संत रविदास जी के संत रविदास जी के महिमा महान बा, कीर्ति के जाने के तरह सगरो जहान बा। क्या बात है? महिमा महान बा, कीर्ति के जाने के तरह सगरो जहान बा। एक दिन के बाद मीराबाई जेके कृष्ण के प्रेम में रंगल, सब जाने ला अपने कृष्ण के प्रेम में रंगल रहले। मीरा जी के एक दिन पता चलल रविदास जी के बारे में, उनके वहाँ हल्ला भइल बा कि रविदास जी जैसन गुरु आज लेके हो ना बन पावल। गईली रविदास जी के पास, अपने गुरु जी के पास शिक्षा दीक्षा ले खातिर। भइल का बारे में मीरा बारे में मीरा रविदास जी के जनाली, बारे में मीरा रविदास जी के जनाली, साथ मनवा से उनके गुरु अपन मनली। पास रविदास जी के पास रविदास जी के पास रविदास जी के ज्ञान के खदान बा, कीर्ति के जाने के तरह सगरो जहान बा। मीराबाई जाके रविदास जी के चरण में गिर गईली। एक दिन कहले गुरुजी हमके प्रेम के बारे में बताई, हम अपने कृष्ण के प्रेम में रमल है। लेकिन रविदास जी एगो बात कहलन, का कहलन? ज्ञान मिलल
सोचत हुए जय आयल है संत रविदास जी के जयंती पर कहानी बताओ थी मीराबाई के बारे में, लेकिन ये कहानी उन्हीं के बाद संत रविदास जी के कहल गए। मीरा प्रेम भक्ति के पावाली दुनिया में कोना कोना प्रेम के देखावली। गुरु के दिहल चाहे दक्षिणा के दान पा, गुरु के दिहल चाहे दक्षिणा के दान बा, कीर्ति के जाने आज सगरो जहान बा। क्या बात है? मीरा जी रविदास जी से प्रेम के बारे में सीखे गए। रविदास जी एगो बात कहले, जाके अपने कृष्ण कन्हैया से पूछिया कि तू उनका कौना प्रेम में रमल हो। जाके भगवान कृष्ण से मीराबाई जाके पूछली, कृष्ण भगवान बतौला कि तू हमरे रूप के भक्ति में रमल हो, स्वरूप में नहीं। काहे कि रविदास जी निर्गुण भक्ति के रहले, सगुण भक्ति के ना रहले। प्रेम के बारे में रविदास जी से ही उनके मीराबाई के सकल प्रेम का पहचान मिलल है। मीराबाई उनके गुरु मान के उनके दक्षिणा दिहल चाहत रहले। जाके गुरु जी से एगो बात कहले कि रविदास गुरु जी हमके रउआ ज्ञान देले हैं, जब गुरु मले हैं तो गुरु के दक्षिणा देहल जरूरी होला। रविदास जी कहले कि हमारे एगो बात सुना, हम एगो ऐसन गुरु हैं जौन बिना दक्षिणा लेहले ज्ञान सबके प्राप्त करेला। कहले का मथवा से अपना पसीना हटावाले, मथवा से अपना पसीना के हटावाले, हीरा मोती गिरल रावी दास की देखावले। मीरा जी जब दक्षिणा देवे के बात कैली, रविदास जी के माथवा पे इतना पसीना हो गई। बात सुन के अपने पसीनवा के जब पोछले गिरौले धरती पर, जितना धरतिया पे उनके पसीना गिरल है माथवा के कुल हीरा मोती बन गए। तब हियां से उनके संत शिरोमणि रविदास जी के नाम से जानल गए। उनके माथा पर हीरा मोती जड़ल रहे, जितना पसीना गिरल रहे। रविदास जी के नाम के आगे शिरोमणि रविदास जी रखल गए। आखिरी भाव हम मास्टर साहब, जय जखाड़ जदुलटन गईले हो गईले, जय जखाड़ जदु गुरु लटन गईले, अजय राज आज ऐसा कविता बनैले। कि गुड़िया कहेली भाई, कि गुड़िया कहेली भाई गुरु से बिहान बा। जवन मन में अंधकार रहेला, गुरु के ज्ञान पौला से सवेरा हो जाला। कि गुड़िया कहेली भाई अरे गुरु से बिहान बा,
कीर्ति के जाने जकरा सगरो जहान बा। क्या बात है? कीर्ति के जाने जकरा सगरो जहान बा। हेलो।